ऐश्वर्या राय ऐं अभिषेक बच्चन डिघे वक़्त खां ख़ुशगवार अज़दवाजी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि, पर इन दौरान हुननि ॾुखे वक़्त खे बि मुंहुं ॾिनो आहे। संदनि ज़िंदगी में अहिड़ो वक़्तु बि आयो हो जॾहिं ॿिन्हीअ जे धार थियण जूं ख़बरूं हली रहियूं हुयूं। ऐश्वर्या राय हर क़िस्म जे अफ़वाहनि ऐं ॻाल्हियुनि ते ख़ामोश रहंदी आहे। अभिषेक बच्चन खां सवाल थींदा आहिनि, पर जोड़ो हमेशह मीडिया खां परे रहंदो आहे। हाणे अभिषेक बच्चन पंहिंजी ज़ाल ऐश्वर्या जे हवाले सां कुझु ॻाल्हियूं कयूं आहिनि। ऐश्वर्या राय जेतिरी ख़ूबसूरत नज़र ईंदी आहे, ओतिरी ई सुहिणी शख़्सियत जी मालिक पिणु आहे। अभिषेक जॾहिं बि ॻाल्हायो आहे, हमेशह ऐश्वर्या जी तारीफ़ कंदो आहे। हिन भेरे अभिषेक जो चवणु हो त ऐश्वर्या हमेशह इन ॻाल्हि जी शुक्रगुज़ार रहंदी आहे त हू हिकु सुठी ऐं सेहतमंद फैमिली आहिनि। अभिषेक जी परेशानियुनि जो हल हमेशह ऐश्वर्या वटि हूंदो आहे। हिकु भेरे अभिषेक ऐं ऐश्वर्या समेत सभु इस्पताल में दाख़िल हुआ ऐं सभु जल्दी सिहतयाब थी घर रवाना थी विया, पर अभिषेक खे महीने खां मथे वक़्तु लॻो। जॾहिं अभिषेक मोटी आयो त परेशान हो। ऐश्वर्या खेसि जवाबु ॾिनो त अव्हां खे शुक्र करणु घुरिजे जो असां सभु ख़ैर सां सिहतयाब थी घर मोटिया आहियूं ऐं हाणे असां सभु सेहतमंद आहियूं। केतिरा ई माण्हू आहिनि जेके अञा बि इस्पतालुनि में गुज़ारे रहिया आहिनि। अभिषेक चयो त असां वटि त हाणे कमकार बि कोन्हे, घर वेठा आहियूं, कमाई कीअं थींदी। इन ते ऐश्वर्या चयो त असां सभु गॾु ख़ुशि आहियूं ऐं सिहतयाब आहियूं, असांखे ॿियो छा घुरिजे। अभिषेक जो चवणु आहे त जॾहिं बि ऐश्वर्या खे फ़ोन करे हाल अहिवाल पुछंदो आहियां त चवंदी आहे त असां सभु सिहतमंद आहियूं।